सच्ची नमाज का ढंग एक बार श्री गुरु नानक देव जी घर वालों निकल के शमशान शमशानी आके बैठ गए और उ जाके कह लगे ना ही कोई हिंदू है ना ही कोई मुसलमान है ये काजी के कोल पहुंची तो उसने पिंड सारे लोगों लै जाके पुछया तो ये कहें हो असी वेखते हाँ हिंदू भी हैं और मुसलमान भी हैं तद गुरु जी ने कहा कि यह केवल नाम के हिंदू और मुसलमान हैं पर इस गुण नहीं जो कि एक सच्चे हिंदू और मुसलमान होने चाहिए ये गल सुन के काजी शर्मसार हो गया इस दे बाद काजी ने गुरु जी ने कहा कि जेकर तुम हिंदू मुसलमान एक समझदे हो तो चलो अज नाल नमाज़ पढ़ो गुरु जी काजी के नाल नमाज़ पढ़न चल पे इस गल की चर्चा सारे नगर में फैल गई कि गुरु जी मुसलमान बन गए हैं जयराम भी चिंता हो गई पर बेबे नानकी ने कहा कि तुम चिंता ना करो तीस वेखना कि मेरा नानक किवें नवाब अते काजी को सीधा रस्ता दिखलांदा है अजिहा ही होया जदो काजी अते नवाब दे नाल श्री गुरु नानक देव जी नमाज़ पढ़ने लई मस्जिद विच खड़े होए तो काजी अते नवाब नमाज पढ़ते गए पर गुरु जी इवें ही खड़े रहे नमाज के समापत होने बाद काजी ने बड़े गुस्से विच आके गुरु जी को समाज के सामने पुछया कि तुसी नमाज़ क्यों अदा नहीं की तुसी नमाज की बेइज्जती की है ਇਸ ਲਈ ਤੁਸੀਂ ਸੱਜਾ ਦੇ ਪਾਤਰ ਹੋ ਤਦ ਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਕਿ ਅਸੀਂ ਨਮਾਜ਼ ਕਿਸ ਦੇ ਨਾਲ ਪੜਦੇ ਨਵਾਬ ਸਾਹਿਬ ਜੀ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਕਾਬੂਲ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਕੋੜੇ ਖਰੀਦ ਰਹੇ ਸਨ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਵਿੱਚ ਜੋ ਕੋੜੀ ਵਿਆਹੀ ਹੈ ਉਸ ਤੇ ਬਛਰੇ ਦੀ ਸੰਭਾਲ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਇਹ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਨਵਾਬ ਨੇ ਕਾਜੀ ਦੇ ਨਾਲ ਠੀਕ ਗੱਲ ਸਮਝ ਲਈ ਅਤੇ ਗੁਰੂ ਜੀ ਨੂੰ ਇੱਕ ਊਚਾ ਫਕੀਰ ਸਮਝ ਕੇ ਕਾਜੀ ਅਤੇ ਨਵਾਬ ਨੇ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਪ੍ਰਣਾਮ ਕੀਤਾ